इस दासी के बदले में मेरा घर और गाम ले। और डूबगी तू इतनी सुथरी धोरै, इतना करड़ा काम ले। अर लख्मीचंद कहै, रोवै मतना, तू दिल नै थाम ले। और जो सच्चे दिल तै भजन करे, उसकी दया राम ले। दया राम ले। तू राम जी का नाम ले, के तेरी जीभ घस जा। घाल दे दासी नै, मेरा घर बस घर बस जा। पंडित जी ये दर्शा रहे हैं कि पाप इंसान को इतना आंधा बना देता है। बड़ी विचित्र बात, अगर इसका खुलासा करना एक एक कली का, तो समय लगे और लोगों की समझ में भी आवे। जी। भाई पंडित जी क्या कह के जा रहे हैं। वो बैंड के नहीं जा रहे। पंडित जी की जितने भी गाने हैं, हम तो गाने कहां हां, लेकिन गाने नहीं हैं। मनोरंजन भी नहीं है। मनोरंजन मूर्खों के लिए है। जी। वो है उसका राम, हाँ, जिसमें मन फंस जा। और तू घाल दे दासी नै, मेरा घर बस घर बस जा। धन धन इसके मात पिता नै बड़े लाड तै पाली। ये कीचक कह रहा है। हैं? कीचक कह रहा है। अपनी बाहण नै। अपनी बाहण से, सुदेशना से। बिपता, हाँ, धन धन इसके मात पिता नै, जिन्नै पाली जण के, और बिपता के दिन काटे छोरी आंगलियां पे गिण के। गिण के। और या करे सै गुजारा थारे दासी बण के। सुन लो, कोई नहीं। थारे दासी बण के। और जुल्फ नाग सी खड़ी, किसी दोनों तण के। और जो स्यामी आ जा फण के, या चौड़े डस जा। घाल दे दासी नै, मेरा घर बस जा। और फिर दूसरी कली में बतावै है, बिजली के सा चमका लागे इसके चेहरे में। जी। और तेरा कीचक भाई आ लिया गर्दश के घेरे में। घेरे में। जाणे जीऊंगा कि मरूंगा इस इश्क चक्कर फेरे में। और न्यू तो मन्नै बता दे छोरी, के सै मन तेरे में। मेरे अंधेरे से डेरे में फिर दीवा चस जा। घाल दे दासी नै, मेरा घर बस घर बस जा। बणा दे नै काम मेरा छोड़ के डर नै। और पति पत्नी नै रोया करे सै और पत्नी रोवे वर नै। मेरे बरतण जोगी चीज तेरे दे राखी हर नै। और तू मांगे तो छोरी दे दूं काट के सिर नै। मैं खा लिया फिकर नै जब या घूंघट में हंस जा। घाल दे दासी नै, मेरा घर बस जा। और फिर चौथी कली में बताओ पंडित जी, इस दासी के बदले में मेरा घर और गाम ले। और डूबगी तू इतनी सुथरी धोरै, इतना करड़ा काम ले। और लख्मीचंद कहे, रोवे मत ना, तू दिल नै थाम ले। और जो सच्चे दिल तै भजन करे, उसकी दया राम दया राम ले। तू राम जी का नाम ले, के तेरी जीभ घस जा। घाल दे दासी नै, मेरा घर बस घर बस जा। होगी ना चारों? हाँ जी। तो ये पंडित जी के बोल सैं, अगर इनका खुलासा करे, हाँ। ये न्यू वीडियो करा दी, इसका कोई फायदा कोई। कम से कम खोल के बताओ भाई, पंडित जी क्या चाहते हैं, क्या दर्शा रहे हैं कि पाप कर्म में आदमी कितना आंधा हो जाए है, कुछ नहीं सूझता उसको। जबकि उसको पता है, पहले से सुन रखा है कि पांडु की द्रौपदी पतिव्रता स्त्री है और वो जो सै ना महाभारत में सबनै भस्म करना चाहती थी, अगर गंधारी नहीं रोकती तो। ठीक है। कीचक जानता था। लेकिन पंडित जी ये दर्शा रहे हैं कि पाप इंसान को इतना आंधा बना देता है। बड़ी विचित्र बात है, अगर इसका खुलासा करना एक एक कली का, तो समय लगे और लोगों की समझ में भी आवे। जी। भाई पंडित जी क्या कह के जा रहे हैं। वो बैंड के नहीं जा रहे। पंडित जी की जितने भी गाने हैं, हम तो गाने कहां हां, लेकिन गाने नहीं हैं। मनोरंजन भी नहीं है। मनोरंजन मूर्खों के लिए है। जी। विद्वानों के लिए और जीव मात्र के लिए एक कल्याण का मार्ग दर्शाते हैं। वह उसमें नहीं कर रखे जी, पद्मावत में। हाँ। कह लखमी चंद शोभा वरणे से कवियां का मन भर ज्या। हाँ। अर मूर्ख माणस ज्ञान की सुण के सौ सौ कोस डिगर 100 कोस डिगर ज्या। जो इन बातां नै ध्यान में ला ले, उनके कारज सर ज्या। सर ज्या, हाँ। अर माया की तारीफ करे तो यो मूर्ख जी तै मर ज्या। जी तै मर ज्या। क्या बात। सारे कह रखे हैं जी, कितने एक एक बात का खुलासा एक एक बात में कर रखा है। हाँ। कर तो रखा है। जी। पर वो किसा कित तक रखा है कि लोगों की समझ में उड़े ताईं दिमाग पहुंचे ना। हाँ, हाँ, हाँ। उड़े खड़े रहेंगे। जी। देख, इसमें औरत का लेकर के, माध्यम औरत को बना करके, हाँ जी, हाँ जी। इस रागनी में क्या पंडित जी ने कमाल कर रखे है। इसका वीडियो करावांगे। आ लेने दे, मेरे चश्मे आ लेने दे। अच्छा, अच्छा। फिर इसको परिपक्व याद करूंगा।